वीता किल विषीच्यं जातनन्दाश्रुफुलमज्जकम् सीतापतिदूद्यातं वातात्मजं यदभावहे हृद्यम् तरुणारुणमुकलं करुणारसपूरपूरितापाङ्गं सञ्जीवनमाशहे मञ्जुलमाहि मानमञ्जनाभाग्यम् शम्बरवैरिशरातिगा मञ्जुबजलदलविपुलयोचनोदारं कम्बुगलामनिनिर्दिष्टं बिम्बज्योतिष्ठमेकमलावम्बम् दूरीकृतसीतार्ती प्रकटीकृतरामवैभवस्फूर्तिं दारितदशमुखकीर्तिं पुरतो मम पातु हनुमतो मूर्तिम् वानरनिकाराध्यक्षं दानवकुलमुदकावीकरदृश्यं दीनजानवनदीक्षं पवनतपापाकपुञ्जमद्राक्षम् एतद्भुवनस्तुत्यसे स्तोत्रं यः पठति पञ्चराज्ञहं चिरमिह निखिलाम्भोतकात्वं श्रीराम भक्तिभगाद्भवति। वीता किल विषीच्यं जातनन्दाश्रुफुलमज्जकम् सीतापतिदूद्यातं वातात्मजं यदभावहे हृद्यम् तरुणारुणमुकलं करुणारसपूरपूरितापाङ्गं सञ्जीवनमाशहे मञ्जुलमाहि मानमञ्जनाभाग्यम् शम्बरवैरिशरातिगा मञ्जुबजलदलविपुलयोचनोदारं कम्बुगलामनिनिर्दिष्टं बिम्बज्योतिष्ठमेकमलावम्बम् दूरीकृतसीतार्ती प्रकटीकृतरामवैभवस्फूर्तिं दारितदशमुखकीर्तिं पुरतो मम पातु हनुमतो मूर्तिम् वानरनिकाराध्यक्षं दानवकुलमुदकावीकरदृश्यं दीनजानवनदीक्षं पवनतपापाकपुञ्जमद्राक्षम् एतद्भुवनस्तुत्यसे स्तोत्रं यः पठति पञ्चराज्ञहं चिरमिह निखिलाम्भोतकात्वं श्रीराम भक्तिभगाद्भवति। वीता किल विषीच्यं जातनन्दाश्रुफुलमज्जकम् सीतापतिदूद्यातं वातात्मजं यदभावहे हृद्यम् तरुणारुणमुकलं करुणारसपूरपूरितापाङ्गं सञ्जीवनमाशहे मञ्जुलमाहि मानमञ्जनाभाग्यम् शम्बरवैरिशरातिगा मञ्जुबजलदलविपुलयोचनोदारं कम्बुगलामनिनिर्दिष्टं बिम्बज्योतिष्ठमेकमलावम्बम् दूरीकृतसीतार्ती प्रकटीकृतरामवैभवस्फूर्तिं दारितदशमुखकीर्तिं पुरतो मम पातु हनुमतो मूर्तिम् वानरनिकाराध्यक्षं दानवकुलमुदकावीकरदृश्यं दीनजानवनदीक्षं पवनतपापाकपुञ्जमद्राक्षम् एतद्भुवनस्तुत्यसे स्तोत्रं यः पठति पञ्चराज्ञहं चिरमिह निखिलाम्भोतकात्वं श्रीराम भक्तिभगाद्भवति। वीता किल विषीच्यं जातनन्दा
सीतापतिदूद्यातं वातात्मजं यदभावहे हृद्यं तरुणारुणमुकलं करुणारसपूरपूरितापाङ्गं सञ्जीवनमाशहि मञ्जुलमाहि मानमञ्जनाभाग्यं शम्बरवैरिशरातिगा मञ्जुबजलदलविपुलयोचनोदारं कम्बुगलामनिनिर्दिष्टं बिभम्बज्योतिष्ठमेकमलावम्बं दूरीकृतसीतार्ती प्रकटीकृतरामवैभवस्फूर्तिं दारितदशमुखकीर्तिं पुरतो मम पातु हनुमतो मूर्तिं वानरनिकाराध्यक्षं दानवकुलमुदकावीकरदृश्यं दीनजानवनदीक्षं पवनतपापाकपुञ्जमद्राक्षम् एतद्भुवनसुत्यसि स्तोत्रं यः पठति पञ्चराज्ञहं चिरमिह निखिलाभोतकात्वं श्रीरामभक्तिभगाद्भवति। वीताकिलविषीहितं जातनन्दाश्रुपुलमज्जकं सीतापतिदूद्यातं वातात्मजं यदभावहे हृद्यं तरुणारुणमुकलं करुणारसपूरपूरितापाङ्गं सञ्जीवनमाशहि मञ्जुलमाहि मानमञ्जनाभाग्यं शम्बरवैरिशरातिगा मञ्जुबजलदलविपुलयोचनोदारं कम्बुगलामनिनिर्दिष्टं बिभम्बज्योतिष्ठमेकमलावम्बं दूरीकृतसीतार्ती प्रकटीकृतरामवैभवस्फूर्तिं दारितदशमुखकीर्तिं पुरतो मम पातु हनुमतो मूर्तिं वानरनिकाराध्यक्षं दानवकुलमुदकावीकरदृश्यं दीनजानवनदीक्षं पवनतपापाकपुञ्जमद्राक्षम् एतद्भुवनसुत्यसि स्तोत्रं यः पठति पञ्चराज्ञहं चिरमिह निखिलाभोतकात्वं श्रीरामभक्तिभगाद्भवति। वीताकिलविषीहितं जातनन्दाश्रुपुलमज्जकं सीतापतिदूद्यातं वातात्मजं यदभावहे हृद्यं तरुणारुणमुकलं करुणारसपूरपूरितापाङ्गं सञ्जीवनमाशहि मञ्जुलमाहि मानमञ्जनाभाग्यं शम्बरवैरिशरातिगा मञ्जुबजलदलविपुलयोचनोदारं कम्बुगलामनिनिर्दिष्टं बिभम्बज्योतिष्ठमेकमलावम्बं दूरीकृतसीतार्ती प्रकटीकृतरामवैभवस्फूर्तिं दारितदशमुखकीर्तिं पुरतो मम पातु हनुमतो मूर्तिं वानरनिकाराध्यक्षं दानवकुलमुदकावीकरदृश्यं दीनजानवनदीक्षं पवनतपापाकपुञ्जमद्राक्षम् एतद्भुवनसुत्यसि स्तोत्रं यः पठति पञ्चराज्ञहं चिरमिह निखिलाभोतकात्वं श्रीरामभक्तिभगाद्भवति। वीताकिलविषीहितं जातनन्दाश्रुपुलमज्जकं सीतापतिदूद्यातं
वातात्मजं यदभावहे हृद्यं तरुणारुणमुकलं करुणारसपूरपूरितापाङ्गं सञ्जीवनमाशहि मञ्जुलमाहि मानमञ्जनाभाग्यं शम्बरवैरिशरातिगा मञ्जुबजलदलविपुलयोचनोदारं कम्बुगलामनिनिर्दिष्टं बिभम्बज्योतिष्ठमेकमलावम्बं दूरीकृतसीतार्ति प्रकटीकृतरामवैभवस्फूर्तिं दारितदशमुखकीर्तिं पुरतो मम पातु हनुमतो मूर्तिं वानरनिकाराध्यक्षं दानवकुलमुदकावीकरदृश्यं दीनजानवनदीक्षं पवनतपापाकपुञ्जमद्राक्षम् एतद्भुवनसुत्यसि स्तोत्रं यः पठति पञ्चराज्ञहं चिरमिह निखिलाभोतकात्वं श्रीराम